This is only for ladies. पीछे के बैकग्राउंड ने थम रहण दियो, पीछे का बैकग्राउंड जो भी थमने लाग रहा है। तो भाई, यो जो थमने कारनामा दिखण लाग रहा है, इसने बोल्या करै फाउंडेशन, जिसते थारी शक्ल सूरत जो है थोड़ी सी बुरी दिख जावे। बाकी मैं ठीक हूँ, मन्ने जरूरत है कोना, पर लुगाई जात में तो हूँ है ना, उन परंपरा ने थोड़ी ना तोड़ सकूँ मैं, न्यारी थोड़ा ना चाल सकूँ लुगाई जात है। सो वाए, के सुथरी लागू हूँ मैं। माच गी तक कती ठाडे आली। इब के करणा है भला? भला के करणा है इब? इब यो तो चीज समझ में नहीं आ रही, भला ने के करणा है। पहले अपने बाल चेप ल्यूं मैं, जो थमने दिखण लाग रहे हैं। अटका मेहंदी लाणी पड़ेगी। खानदानी है म्हारे धोले बाल होना। पर जा इनकी रेफरेंस तै अगर मेरी पिलसण बन सकती हो तो बनवा सको, मैं राजी राजी ले लूँगी। मन्ने कोई शर्म नहीं अपने आप ने बुड्ढी कुहाण में, मैं राजी हूँ। जब मन्ने पिलसण मिल जाएगी तो फ्री के पीसे आ जाओ। थमने एक नई कलाकारी दिखा दूँ, मैंने कलाकारी थारे तै पहले भी दिखाई थी, जिनके बाल हवा में झूलते हो, जुकर मेरे झूले हैं, जो थमने दिखण लाग रहे हैं पीछे छोटे छोटे से। यो जेल आया करे बाळां का। आपां देसी आदमी है तो आपां दांत आली ब्रश गेल्या इसने करेंगे सेट। वैसे इसकी अलग तै ब्रश आया करे, तो आप उस ब्रश की गेल्या कर सको, जो थारे धोरै घणे पीसे कुड़कुड़ावे हैं। वैसे देख, बात भी कुण कर रहा पीसे कुड़कुड़ाण की, जो एक रफूली नहीं बचण देती अपनी इस तनखा की। थारी ताई मेरे नूणी घी के हाथ रगड़ दिया करती, सर में तो बाल चप्पे रह जाया करते। इब आपां सर तै चालण लाग गए हैं। न्यू चेप ल्यूंगी कती, क्या ना इनके पर लाग जा, जुकर मेरे लाग गए थे। जब थारे ये सारे कारनामे हो जाएं तो ये ऊपर थमने वो कूबा लिकड़्या दिखा ना मेरे बाळां का, इसने फिक्स करेंगे आपां। ऐसे होते हैं बाल जो चपके चपके से लागा करें ना, तो हमने कही, "इसके तो बाल कती से बढ़िया सिल्की, न्यू और न्यू, है ना, न्यू" कह दिया करे। पर ये बाल सिल्की साल्की कुछ कोना होते, जेल ला दिया करे चमक वाला। देख रहे हो ना मेरे बालों के ऊपर चमक दिखण लाग रही थमने, तो ये जो जेल लगा दिया करे ना, ये उसकी वजह से दिखा करे इसे बाल। वैसे इसे बाल होते कोना, जिनके हुए हैं, होते होंगे, मैं क्या करूँ। देख, ये अगले दो लटूर दुखी कर रहे मन्ने, ये नुंगले भी और नुंगले भी। कोना बन रही बात, थारी ताई सही बाल बाया करती मेरे। वैसे मेरी आईब्रो ठीक है, इतनी मन्ने कोई ज़रूरत कोना पड़ती कुछ करण की। बुढ़ापे के लक्षण थमने दिख रहे होंगे, मैं ये दोबारा फिर थमने याद दिवा दूँ, जा कोई सा पिलसण विभाग में काम करता हो तो थम मेरी रजिस्ट्री करवा सको उसमें। इसने बोल्या करे ब्लश करण वाला सिस्टम, जिस तै लाल गलूरे हो जा। माता श्री के लैंग्वेज में कहूँ तो बांदर के पाछे बरगा मुँह हो जा है। तो that's how it works. अगली चीज़ तो रह गई थी, इसने बोल्या करे कॉम्पैक्ट पाउडर भैया, पहले यो लगाणा था। रह रहा हमारे गाम का असर मेरे ऊपर इब्बी भी। साची कहणा सुखी रहणा। कोना रह रहा, झूठ ना बोलती, कोना रह रहा हूँ, बकाऊँ मैं थमने, ठीक है। एक तो दिमाग में न्यू चले जा है, पहले कुण सा काम करणा, पहले कुण सा काम करणा, फिर चलो दूसरी बारी। फिर उसके बाद आ रही है इस पैलेट से कि इसने के कह्या करे, या जो पुली ही नहीं होया करे आँख्या के ऊपर की, इसने रंग्या करे इसकी गेल्या। वैसे मैं इतनी परफेक्ट हूँ कोन्या, मेरे तै मन्या बूझियो तो बेबे हमने ट्यूटोरियल दे दे। मन्ने यो इस पे यूट्यूब पर तो देख देख कर न सीख रखा है। भाई तू इब तई क्यों देखण लग रहा है इस वीडियो ने? और जो उसती दिवाणा है तो बता दिए मेरे ते ही। देख, आँख फिर भी छछूंदर बरगी होगी, या छोटी लागे, बड्डी लागे। लोग तो बड्डी आँख दिखण खातर मेकअप करया करें। ए राम, देख, मैंने गलत शेड उठा ली। एक तो मेरी दूर की नज़र कमज़ोर है, तो मैं शीशा इतनी दूर है तो मन्ने बेरा नहीं पड़ रहा क्यूकर के बढ़िया तरिया चाल रहा सिस्टम के नहीं चाल रहा मेरी पुली का काम। पिछली बार तो हमने बतेरी कही थी, "ओहो, मेकअप कुछ ज़्यादा नहीं हो गया, ज़्यादा नहीं हो गया।" इबकी बार कती लाइट कर दिया थारी बुआ ने, सॉरी, दादी ने, क्योंकि कारनामे मेरे दादिया बरगे हो रहे, बात मन्ने दादिया बरगी आवे है। पात्या पे तो उनने किया पे बैठी मैं बात सीखण खातर। बोल बोल के मेरा मुँह दुखण लाग जा, थमने हुआ लाग है, मुँह ना दुखता की तरह, बहुत घणा भुंडा मुँह दुखा है मेरा। फिर एक और राछ होया करे, जिसकी गेल्या जो लाइनर होया करे ना, जिसने थम बहम में समझया करो, काजल होया करे, जो इस भीतरली पुली पे कर आड़े के लाग्या करे, उसने बोल्या करे काजल। और जो इसके ऊपर का लाइन खींचा करे, इसने बोल्या करे आई लाइनर। और जो मैंने यो इब लगाया था ना, इसने बोल्या करे आई शैडो। तो यो आई लाइनर है, जो कि हमने छोरियां ने करती आणा सब तै भुंडी मौत आया करे, क्योंकि यो एक आँख का तो ठीक लाग जा है, दूसरी का ठीक कोना लागता। तो इस मारे आपां इसने अवॉइड करेंगे, क्योंकि मैं रिस्क नहीं लेना चाहती। वैसे मेरी पलक बहुत बढ़िया है, पर अगर किसी ने अपनी पलक का कती छाज बनाना हो, चावल पछोड़न वाला जो छाज होया करे ना, उस बरगा, अगर जो थमने उतनी बड़ी बड़ी बनानी हो तो थम मस्कारे की वो कर सको हो, सहायता ले सको हो। वैसे मेरे जेनेटिक्स बहुत बढ़िया है, तो मन्ने जरूरत वैसे पड़ती कोना, पर गिरकाणा भी कोई चीज होया करे। जुकर बालक ने डराती आणा अपने दीदे खोल खोल के डराया करो ना थम, यो नुआ लगाना होया करे। क्योंकि अगर सावधानी हटी दुर्घटना घटी, और ये चिप गया ना एक बार किते, वाटर प्रूफ वैसे है, उतरेगा हाथ नहीं, फिर अपने काम तो गए थम। मैं लाइव वीडियो इस मारे ना रिकॉर्ड करती क्योंकि मेरा पंच याद कोना होता उस टाइम पे। देख रहे हो थम, फर्क देख रहे हो? देख के मोटी मोटी आंख लागे। आंख सै कटीली तेरी मार के गिरावण की, देखे बिना सरता कोन्या। बेरा नी अगली लाइन के थी। पहली बार मेरी आंख्यां ने मेरा साथ दिया होगा। हाँ, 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 देख लो थम के, पर मन्ने उल्टा अजीब सा लग गया कुछ। देख लो थम, ये रीज़न होता है अगर आपको किसी की आंखें बहुत ज़्यादा बड़ी बड़ी दिख रही हैं तो भाई इस मारे यो रीज़न होया करे मस्कारा लाए पीछे। ये मस्कारा क्या होया करे, थमने बेरा पट गया होगा। मेरी पलक, ये भी इस आँख की बड़ी बड़ी पलक दिखे, इसकी इतनी बड़ी कोना दिखती। देख्या, मन्ने अपना लाइनर इस मारे कोना लगाया था अक मन्ने जरूरत ना पड़ेगी कुछ छेड़खानी की, बची रहूँगी मैं। पर जिस चीज़ तै बचे वा एक चीज़ होकर नहीं रहा है। और ये मस्कारा है वाटर प्रूफ, पाछली बार जब लगाया था ना, पलक टूट गई थी, पर ये उतर के नहीं दिया था, इसे भुंडी डाला, रगड़ रगड़ लगाऊँ थी। देखिए के भुंडी आँख लागे मेरी। लिपस्टिक, मैं थमने इसकी तरकीब सी बता दूँ छोरियां ने, वैसे बढ़िया ही लागे, इतनी भुंडी ना लागती। सो मैं इसकी तरकीब बता दूँ थमने लिपस्टिक की, जो थारा न्यू रवा है अक भाई बेरा नहीं ये बाकी छोरियां की होठ इतने ग्लॉसी क्यूकर दिख जावे हैं। सो अब लास्ट फाइनल चीज़ रह गई है, वो है हमारी लिपस्टिक। तो उसमें थमने कुछ नहीं करना, देख के ध्यान तै देखण लाग रहा है। नहीं आवे तन्ने शर्म, नहीं बता तू लिपस्टिक का के करेगा, तू के करेगा लिपस्टिक का, क्यों देखे तू? एक काम तो हो गया ख़त्म। इसने बोल्या करे लिप ग्लॉस। इसका मतलब ये होया करे थमने जो लिपस्टिक लगाई है वा तो ड्राई हो जाया करे, सूख जाया करे। तो थम इस ग्लॉस ने लगा के ना थोड़ी से चमकीले अपने होठ दिखा सको हो, जिसने के बोल्या करे, बोल्या ता करे कुछ जो भी है। इब बाली आवा है फुंदरिया की, काना आला की। नहीं तो यो पजामा पहन रखा है, मेरा नाइट सूट, तो यो ही बदलना है। फिर उसके बाद आपने पूरा लुक दिखाऊंगे इस सूट का। लुक लगता कुछ कोनी है, नीचे पतलून सी है पीली और ऊपर या चुन्नी है, बस इतना सा लुक है। पर अगर जब थारे पर नहीं रुक्या जांता अक थम पूरा लुक देखना चाहो हो तो थम वीडियो ने और आगे तक देख सको हो, जै थारी इच्छा हो तै। मैं थमने पकड़ के कोना दिखाती हूँ। भाई घाम में ना कति आड़ा कति तप ली मैं, खोपड़ा पाट लिया मेरा। इसी भुंडी कलसंडी होऊंगी मैं घाम में जिस हिसाब तै पड़ी हूँ। आज हमने सोफा काढ दिया था बाहर। आगे लालू का बेचारा बांगा पोला कर करके ना, एक तो घाम घणा तेज लेकर आया, ऊपर तो हमारे पड़ोसी भी आ गए। तो आप अपना पल्ला करे बैठे हैं, जेठ तै अपने तै, घाम भी तै जेठ है। सारा हुमा लिकड़ रहा है, जो गल में चुन्नी गेरण का हुमा होया करे ना, वो सारा लिकड़ रहा है। अक हम सर पै ना ढके, सर पै नहीं, हम सारे अपने आप पे लपेटेंगे। ये करया जा।